समाचार पूछे तक धक्का धक या फाका फाका ऐसा होके लड़े काका हो नीमन है राजपाट के समाचार निमन बानू हाँ हमार बाला बाबू ठीक ठाक रह तरे पढ़ाई लिखाई कर तरे नु पढ़ाई लिखाई हाँ काका हो मत पूछो ए? पढ़ाई लिखाई सफाई में से लेके ओ मेले पास अरे इमे उमे कुछ हो खेला रे रे ये में बीए हो खेला अब वो में कौन ची हो खेला रे अब ओकरे के कहली एमे ओमे एकर मतलब कि हमार बबुआ पढ़ाई नहीं खे करत का पढ़ाया पढ़त रे नु फिर ते इतना जोर से के हंसत रे रे काका हो करे बहुत दिन पर आइल बारन हाँ ए चल फिर गोर हाथी ले ले तो चमड़ा उड़ा दे एक काम कर हम आइल बानी अब फिर तुरंते चल जाही के बा हमार गाड़ी लोड बा माने भल आला भल चल जाए अरे तो हमार खेप लागी हमार गाड़ी लोड बा काहेला आइला अरे घर पर ना आई तो आइला तो तू चाहती रहो तेका एमे ओमे खा ला अरे बोले कि तनिक भी ठिकाना नहीं की एक काम कर बाला बाबू के बुला के ला दे तनी आइल बानी तो बबुआ से भेंट कली समाचार पूछ ली भेंट करबा तब बबुआ बात ना भेंट करे रे अबे बोला दिला हाँ तो बुलाओ ओ बाला बाबू मारो ओ बाला बाबू ओ साला बाला क्या बात है बिल्ली क्या बात बा हो का बात बा हाँ चला काका बोलो वही का पिताजी बुलाओ तनी हाँ। ठीक बा चलो प्रणाम पिताजी खुश रहे बेटा प्रणाम पोता जी साफ तरीक भी एकरा बोले कि एक पैसा उठे अरे वो ही या बोलल जाला रे तो बाला बाबू कैसे कहला तू जिया अरे बाला बाबू कहले हा का कि प्रणाम पिताजी खुश रह बेटा जी बाला बाबू हाँ पिताजी ठीक ठाक रहता रे बेटा ठीक ठाक बनी पढ़ाई लिखाई होता हो पढ़ाई लिखाई तो होत रहा लेकिन पिताजी लेकिन एगो बबुआ बा जब लेकिन सुनावता तो हमार मिजाज धड़कता आते डांस डोलाता रे डांस डोलाता रे बाला बाबू हाँ पिताजी अहो बेटा अच्छा भोजन मिलता हाँ मास्टर के फीस देतानी हाँ कलम कापी देतानी तो फिर लेकिन कौन ची के बाहो सुनिए पिताजी बताओ तनी रे सर ये कनवा फाड़ दे बेकार कथी आई जिया रे बाला बाबू कह तारे कि गंगा जी में मेला लागल बा। ओ लागल है लागल है तहरा से पूछे तो कह दे कि मेला देखे लागल एगो बबुआ हाँ आंख के तारा दुलारा बेटा हाँ मेला में भीड़ भड़क का होखेला तब तोहरा से पूछे तो कह दे कि मेला नहीं खे लागल काका माना करता रे कि मेला नहीं खे जाए के अब मेला कहाँ लागल बा बाकी लागल है हम सिखावत आनी तो लागल
अरे कहबा कि मेला न लागल है वाह शाबाश बेटा जियो बेटा साफ हमार मन के एकदम बता दिले अरे तहरा के हम बेटा कहते तेहू कहबे रे तोरा हम बेटा कह लियो तू कौन और बेटा बा हमरो गांव जवार में छोट छोट भतीजा बा निमन काम कर को जियो बेटा भला बाबू पूछो तारे तो कह दे कि मेला नहीं लागल ठीक बा एमिली हाय अरे मेला चला जाई हां मेला घूमे के हां घूमे के गंगा स्नान करे के स्नान करे के चल बनू साथे मेला घूमे चल बाबा बाकी निमन हम मिठाई के कौन मिठाई खाइबा हो हम खाबो कचरी बड़ी घुघनी बस उ सब मिठाई होला मिठाई होलै उ मिठाई ना होला सुन ला काका कुछो कह कोई तो बड़ी न जाला मेला कहां मेला लागल ते तो कहता रे कि चली हो मिठाई कीन दी हो घुघनी बड़ी कोली मेला सूद गेलै सारा मेला के लोग मेला खा गेल जिया जिया रे चोटाना बालवम हां पिताजी हम कहे कि बेटा गंगा जी में मेला नहीं खेला गल ना जा ना पिताजी हम मेला जाइब ते जाइब हां बिजली चल तप नहीं खे जाए ना बिजली चले के हां तप तप हां हटे तेरे किनारे ये सरौ हमार घर बिगाड़ी हां बिजली हां बिजली बाला बाबू ना मनबा मेला जेबे करबा हां पिताजी मेला जाइब एगो लाल बा दुलार प्यार के अगर कहतानी ना तो बबुआ हमार अच्छा तो ऐसा करे बेटा जइब तो जल्दी चलू हां पिताजी जल्दी चलाई तो गंगा जी में स्नान करबा हां पिताजी तो गंगा माई के कुछ नियम तोरा मालूम बा हां पिताजी करे करे का गंगा माई के नियम हम जाने हाँ हाँ ते तो होशियार बारे काहे ना तू जनबे तो सब भी रहला मरल हाँ आय अरे तू का जाने के ते गंगा माई के का नियम बारे गंगा माई के नियम एके गो बा का गंगा माई के चिलर चढ़ला चिल्लर चढ़ता गंगा माई के नियम जानता रे हट हमार घर के ये बिगाड़ी